भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी भैया और अंजना सिंह में तो विवाद भइले बाटे 2-4 दिन से। और विवाद काहे भइल बाटे, अंजना सिंह अपना के ऊपर दिखावे खातिर मने खूब बड़कावा बने खातिर एगो बयान देले रही इंटरव्यू में। वो पहले बयान नहीं करती लोग, ये तो कुछ भी बोलते हैं। तो अंजना सिंह ये से काहे बोलले बड़ी, ओकर मेन एगो रीजन बा। अंजना सिंह के और उनका हस्बैंड जौन अभी उनका तलाक हो गया, यश कुमार मिश्रा के जो पहचान तो पड़ो, दोनों जना के काम तो मिलत नहीं के भोजपुरी इंडस्ट्री में अपन वैल्यू बढ़ावे खातिर मार्केट में फिर से दोबारा आवे खातिर खेसारी भैया के नाम यूज करता रही। सारी इंटरव्यू भइला के बाद खेसारी आर्मी जब भाई रेलैया कैलस या तो बाद अंजना सिंह लाइव आके खेसारी भैया तू हाथ दिखावत रहा, बताओ केने मिले के भाई चप्पल देखा तड़ा वहीं से मुंह लाल करब, ठकुराई नहीं। हम इलेक्शन लड़ने जाता है किसी और राज्य में, मुद्दा उठाता है किसी और राज्य का। ते वीडियो में भाई कतना सच्चाई बा तू लो बताओ लो कमेंट करके। मतलब खेसारी भैया के झूठी दिखावता रही और रहल बात इलेक्शन वाला कुल लियावता रही, तो वीडियो के भाई लोग तू देखलो और कतना सच्चाई बाटे अपन राय कमेंट कर लो और चैनल के लाइक कमेंट सब्सक्राइब करके